जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत करत हौं आप मन के फिर से एक नया ब्लॉग में। तो संगवारी हो, सबसे पहली बड़े भैया दीदी मन ला सादर प्रणाम और छोटे भाई बहन मन ला ढेर सारा मया दुलार। त संगवारी हो, कैसे हो आप मन? आशा करत हौं मस्त होइहो, स्वस्थ होइहो। त संगवारी हो, अभी जो हे दोपहर के टाइम हे, तो मैं हमन खाना पीना खा के अपन बेटी ला लगावत हौं काजल पाउडर, तैयार करत हौं संगवारी हो। तो चला आज के वीडियो में बने रहो, आप मन ला हमर घर के बूता काम दिखाथन। लगाया नहीं। बादाम तेल। मोर बेटा के थोकन बेटा। बस। अप्पा दो ना राजा बेटा। दे बेटा, दे। टिंगी, टिंगी। दे बेटी। दे ना जी। दे ना। दे ना। रब्बा ला दे, रब्बा ला। हरू ला तेरी ओला बाहर मत के चुटैया करथे मम्मा। ये देखो, ये ऐसे। और ये देखो संगवारी हो, मोर बेटी के चश्मा वाला क्लिप हे, मस्त छोटे छोटे चश्मा हे संगवारी हो, देख सकत हो। एला मैं ह लगाहूँ अपन बेटी के माँ ना जी, ऐसे। और ऐसे। ऐसे। मस्त दिखत ना बेटी? बता तो, बता तो। अच्छा दिखत हे, अच्छा दिखत, चोटी करे हे तो अच्छा दिखत ना जी। अच्छा दिखत, चोटी करे हे ना, नहीं, नहीं। अब जा आईना देख के, अभी अब जा। जा आईना देख के। ओकर बाद संगवारी हो, हमन आ गे हन अरीना नोनी दोनों कोला तरफ गाय मन बर चारा लुए ला संगवारी हो। तो देख सकत हव, चारा लुअत हन। अरीना बई ह मस्त एंजॉय करत हे खड़े खड़े, अपन चाची ला देखत हेवे संगवारी हो। और आजकल जो है मौसम बहुत ज़्यादा खराब हो गे हे, ऐसे लगत हे जैसे कि अभी पानी गिर दिही, अभी पानी गिर दिही संगवारी हो। तो चला बने रहा वीडियो मा। आप मन ला हमर घर के बुता काम दिखाथन वीडियो के माध्यम से, का का काम करथन तेला संगवारी हो। तो चला बने रहा वीडियो मा। संगवारी हो, अभी कुन हन हमन, अभी हवन हमर कोला में, और देख सकत हो हमर कोला के अनार पेड़ ला संगवारी हो। ये देखो, आवा आप मन ला नजदीक से दिखात हूँ। देखो संगवारी हो, ये हरे पूरा बंदर मन खा देथे संगवारी हो। अउ ए साइड हवे नींबू के पेड़, अउ ए तरफ तो आप मन देख ही चुके हव केला के पेड़ हे संगवारी हो। अउ ए तरफ आमा के पेड़ हवे, अउ ए साइड देखो संगवारी हो का फरे हे तेला। ये देखो संगवारी हो का जाथे हो, पता नहीं का हे, तब समझ नहीं आथे। ये दे नान नान फरे संगवारी हो, देख सकत हो भांटा ले दे नान नान फरे हे। ए तरफ भी फरे हे, एक दू ठन इहू फरे हे, अभी छोटे छोटे हे संगवारी हो। अउ ये हरे संगवारी हो, देख सकत हो बड़े बड़े पत्ता के। ये पेड़ ला मैं आप मन ला नहीं बताऊँ, एला आप मन ला बताना है कमेंट करके। अगर आप मन जानत हो तो कमेंट बॉक्स में जरूर बताओ संगवारी हो, ये हरे का पेड़ तेला। अउ सच कहूँ तो संगवारी हो, गाय मन बर चारा लुए में ना मोला बहुत ज़्यादा खुशी महसूस होथे, बहुत ज़्यादा खुशी लगथे, अच्छा लगथे। ऐसे सोच के संगवारी हो कि मैं हर चारा लुअत हव, घास लुअत हव और ओही ला ओकरे से गाय मन के पेट भरही तो बहुत ज़्यादा खुशी मिलथे संगवारी हो सच में। ओकर बाद संगवारी हो, मैं हर दूध दूहे के बाद आ गे हव दूध ल चुरोए बर, गुड़ डाल के संगवारी हो। अउ ये तरफ मोर जेठाई दीदी हर बनावत हे अपन बर चीला रोटी। अउ मैं हर दूध ला चुरोवत हव गुड़ डाल के संगवारी हो, जेकर से खुदरू हो जाथे गुड़ डालने से संगवारी हो। अभी 2-3 दिन ही हो हे त, तो अभी दूध फटे नहीं हे संगवारी हो, तो खुदरू वाला बन जाथे। तो खुदरू वाला दूध कोन कोन ला पसंद हे संगवारी हो, कमेंट करके बताहू आप मन। मोला तो बहुत पसंद हे संगवारी हो, खुदरू वाला दूध पिए ले बहुत अच्छा लगथे और लइका मन ला तो बहुत ज़्यादा पसंद आथे संगवारी हो। तो चला बने रहा वीडियो में। और देख सकत हो मस्त बने हे चीला रोटी हे स्पेशल वाला। ओकर बाद संगवारी हो, हो गे हे सुबह के टाइम। तो आप जम्मो संगवारी मन ला राधे राधे, गुड मॉर्निंग। अउ मैं हर संगवारी हो अब गाय ला ढीलहूँ चरे बर जाए बर संगवारी हो। अउ बछरू ल देख सकत हो तीरे तीर में जावत हे, महूँ जाहूँ करके। अउ गैया आजकल जावे नहीं संगवारी हो, पीला बछरू हे ना, तेकर कारण नहीं जाओ चरे ल कहिथे। तभी से हमन ढीलथन संगवारी हो, ओती ले बाहर कोती ले हरा हरा चारा चर के आही करके। तो चला संगवारी हो, बने रहा वीडियो में। आप मन ला हमर घर के सुबह सुबह के बुता काम दिखाथन वीडियो के माध्यम से। ओकर बाद संगवारी हो, मैं हर जावत हव गोबर, मतलब छेना थोपे बर संगवारी हो। बहुत दिन हो गे गोबर ला थोपे नहीं हन, बादल पानी के वजह से, और हमन के थोपाए छेना हर भी खराब हो जात रहिस संगवारी हो। तो आज थोपहूँ कहत हव, थोड़ा से धूप करे हे तो, और जमीन भी सूख गे संगवारी हो। तो चला बने रहा वीडियो में। ओकर बाद संगवारी हो, मैं हर आ गे हव छेना थोपे के बाद कोठा में, जहाँ हमन गैया मन ला रखथन। तो संगवारी हो, कोठा में बिछ गे हवय पत्थर ह, जेकर कारण से मस्त पाइप से प्रेशर डाल के धोवत बन जाथे संगवारी हो। और जैसे कि हमन अपन घर ला साफ सुथरा रखथन, हमन ला साफ सुथरा जगह में रहना पसंद हे, वैसे ही हमन ला गाय बछरू के जगह भी साफ सुथरा रखना चाहिए संगवारी हो। तो ओकर कारण से मैं हर ब्रश में पत्थर मन ला घिसत हव, ताकि गोबर मन अच्छे से निकल जाए करके। ओकर बाद फिर झाड़ू लगाहूँ संगवारी हो। और ये तरफ देख सकत ह, बछरू हर आराम फरमावत हे, यही जगह ला वो पसंद करत हे संगवारी हो। घर में बांधथन ना, तो घर से भग के यहीं पर आके बैठ जाथे संगवारी हो, यहीं पर ओला दिन भर अच्छा लगथे। जब ओकर माँ हर आथे ना, हमर टुटुकी गाय हर, तभे ओहर कोठा में जाथे संगवारी हो, नहीं तो उहीच करा बैठे रथे। तो चला संगवारी हो, बने रहा वीडियो में। ओकर बाद संगवारी हो, मैं हर झाड़ू लगाए के बाद फिर से पोछा लगात हव कोठा ला, ताकि अच्छे से जल्दी से सूख जाए करके और साफ सुथरा भी हो जाए करके। और वैसे भी हमन ला गाय मन के जगह ला साफ सुथरा रखना भी चाहिए संगवारी हो, और गाय के सेवा जतन भी करना चाहिए, काबर कि आप मन जानतेच हव, हमर सनातन धर्म में भी कहे गे कि गाय जो है हमर माता के रूप होथे। गाय के दूध दही हर चीज मतलब पूजा पाठ में काम आथे। तो संगवारी हो, हमन ला गाय मन के बहुत अच्छे से सेवा जतन करना चाहिए संगवारी हो, अपन से जितना हो सकत हे। तो मोला कोठा के साफ सफाई करना, गाय मन बर चारा लूना बहुत अच्छा लगथे संगवारी हो, बहुत खुशी महसूस होथे। और मैं यही सोचथंव कि हमन ला भले ही ये जनम म गाय के सेवा करने के फल मिले या ना मिले, लेकिन मरने के बाद जरूर फल मिलही संगवारी हो, इतना मोला पता हे। और वैसे भी कहे गे संगवारी हो कि कर्म करते रहो, फल की इच्छा मत करो। कर्म करना हमर काम हे और फल देना ऊपर वाला के काम हे संगवारी हो। तो बस अपना कर्म करते रहो। और ओकर बाद संगवारी हो, मेहर कोठा मन ला साफ सफाई करे के बाद में मेहर आ गे हौं हमर कोला कांदा भाजी टोड़े ला संगवारी हो। तो हमर कोला में कांदा भाजी बहुत सारा हावे, तो बहुत अच्छा लगथे संगवारी हो कांदा भाजी ला। तो कोन कोन ला कांदा भाजी पसंद हे, कमेंट करके बताहू संगवारी हो। तो ये वीडियो मा बस अतना ही संगवारी हो। वीडियो पसंद आइस तो लाइक कर दू। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय हिंद, जय भारत।